हेलो दोस्तों, प्रणाम। मैं सुमन अपने यूट्यूब चैनल पर सभी का स्वागत करती हूँ। बहुत ही प्यारा देवी गीत गाने जा रही हूँ। अच्छा लगेगा तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करिएगा। दर्शन करा के मैया, दर्शन करा के जाते बाड़ू हो कि जाते बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्काते बाड़ू हो, जब से आइल नवरातन मुस्काते बाड़ू हो। घंटा बजा के मैया, बीड़ा बजा के मैया जाते बाड़ू हो कि जाते बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्काते बाड़ू हो, जब से आइल नवरातन मुस्काते बाड़ू हो। दर्शन करा के मैया, दर्शन करा के कहाँ जाते बाड़ू हो कि जाते बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्काते बाड़ू हो। मंदिर सजा के मैया, मंदिर सजा के मैया, चुंदरी ओढ़ा के मैया जाते बाड़ू हो। मंदिर सजा के मैया, चुंदरी ओढ़ा के मैया जाते बाड़ू हो कि जाते बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्काते बाड़ू हो, जब से आइल नवरातन मुस्काते बाड़ू हो। बीड़ा बजा के मैया, बीड़ा बजा के मैया जाते बाड़ू हो। दर्शन दे के मैया, दर्शन दे के मैया जाते बाड़ू हो कि जाते बाड़ू हो। जब से आइल नवरातन मुस्काते बाड़ू हो, जब से आइल नवरातन मुस्काते बाड़ू हो। हमारा गाना अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट जरूर करिएगा प्लीज आप सब।